ने कमे गेसे कमे गेसे कमे गेसे हमरा तुमनो फैसि गेसे अल्लाह रहम करसे कमे गेसे टेंशन नि ने बरमारे सब उराई लिसे अल्लाह रहम करसे अरे बरमारे उराई लिसे कमे गेसे कमे गेसे हमरा शिविर शिविर कमे गेसे शिविर बरमारे सब अल्लाह रहम करसे कमे गेसे टेंशन नि ने अल्लाह रहम करसे আমরা তুমানো ফাঁসি গেছি আমরা তুমানো ঘর বাড়ি ঘর বাড়ি সব উড়াই নিছে আমরা তুমানো ফাঁসি আছি আরে ঘর বাড়ি উড়াই নিছে আমরা শিবির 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 ঘর বাড়ি সব উড়াই নিছে।